थौं गण्डक क्षेत्रय् छपु लोक बाखं ज्वना वया। थ्व बाखंया नां निपुणता खः। थ्व बाखनय् न्याम्ह कलाकारतय्सं दय्कूम्ह छम्ह कतांमरिया खँ दु। थथे थज्याःगु छपु नेवाः लोक बाखं नं दु, गुगु बाखंया नां खः कतांमरि नाप ब्याहा। थ्व बाखं नाप गण्डक क्षेत्रया निपुणता बाखं नाप ठ्याक्कै ज्वः मलाःसां यक्व खँय् ज्वः लाः। थन थ्व हे निपु बाखं नापं तयागु दु, न्यनाः पाःगु सीकादिसँ। ब्वनेत्यनागु निपुणता बाखं शारदा ढुंगानां संकलन यानातःगु गण्डक क्षेत्रका लोककथा सफुतिं भाय् हिला हयागु खः। थ्व सफू रत्न पुस्तक भण्डारं विक्रम सम्वत 2078 सालं तिनि पिहां वःगु बाखं सफू खः। आः न्यनादिसँ न्हापांगु बाखं निपुणता। थ्व बाखं क्वचाल कि नेवाः भाय् योचनय् प्रेमबहादुर कसालं मुंकातःगु कतांमरि नाप ब्याहा नांगु बाखं नं वइ, न्यनादिसँ। न्हापांगु बाखं दु निपुणता। यक्व न्हापा व्याकरण शास्त्रय् पारंगतम्ह छम्ह पण्डित थःगु शास्त्र क्यने दइ ला धकाः छेँनं पिहां वन। वं व तःधंगु शहरय् थ्यन। थथे थीथी तालपिं द्यःतय् मूर्ति दय्के सःम्ह मनू छम्ह नं छेँनं पिहां वल। बांलाक लं सुइ सःम्ह सुइकाः छम्ह नं वल। थथे तिसाय् बुट्टा की सःम्ह लुकंमि छम्ह नं थःगु कलाकारिता क्यनेत छेँनं पिहां वल। समाय ज्वलं दय्कीम्ह बानिया छम्ह नं शहरय् वल। थथे थुपिं न्याम्ह थःथःपिनिगु कला क्यनेत छेँनं पिहां वःपिं खः। वं इपिं त्याना च्वयाः छम्ह सिमा क्वय् झासु लन। थीथी कलय् सीप दुपिं इपिं छथाय् नापलात। इमिसं थःथवय् थःपिनिगु म्हसीका कालबिल यात। इपिं थःपिनिगु सीप क्यनेत शहरय् मुना वनेगु खँ क्वःछित। वं बहनी जुया वःगुलिं इपिं छथाय् बाय् च्वनेमाल। अन नापं गनं बस्ती मदुगुलिं इपिं गुँया दथुइ हे बाय् च्वनेमाल। इपिं मध्ये छम्हसिनं धाल, स्वपासापिं, थज्याःगु गुँया दथुइ बाय् च्वनेमाल। थन धुँ, माकः धुँ, माकः धुँ धइगु इपिं भालु धाःगु खः। थन धुँ, माकः धुँतय्गु भय दु, उकिं झीपिं पाः पाः यानाः द्यनेमाली। इपिं स्वंगू स्वंगूया पाः च्वनेगु यात। न्हापां मूर्ति दय्कीम्हसिया पाः लात, मूर्तिकार स्वंगू तक पाः च्वनेमाःगु जुल। पाः च्वनाच्वंम्हसि वं अन हाकुसे च्वंगु सित्वाः छकू खन। वं उकी बांलासे च्वंम्ह ल्यासे छम्ह दय्केगु मतिइ तल। वं व सित्वाःकलय् कुतिकुति ससं छम्ह बांलासे च्वंम्ह ल्यासेयागु मूर्ति दय्कल। दय्के सिधय्काः वइ द्यनेगु पाः वःगुलिं व द्यं वन। लं सुइम्ह सुइकाःया पाः वल। पाः च्वनाच्वंम्ह वं थःगु न्ह्यःने मिसायागु मूर्ति छगू खन। न्हापां ला व ख्याः वःम्ह भूत जुइ धकाः व ग्यात। वं अपां कय्कल, तर वं छुं धयामवः। वं मतिइ लुइकल, नकतिनि पाः च्वंम्ह मूर्तिकार जूगुलिं वं थ्व मूर्ति दय्का थकूगु जुइ धयागु मतिइ तल। अले थःम्हं नं व मूर्तियात ल्वःगु, वसः सुयाः फिकेगु बिचाः यात। वं मूर्तियात ल्वय्क लं व पर्सि सुयाः ल्वय्क फिकल। थुलि याये धुंकाः मिसायागु मूर्ति बांलासे च्वंम्ह मिसा जुल। वइ पाः नं सिधयाः व द्यं वन। थ्व धुंकाः तिसा दय्कीम्ह लुकंमि पाः वल। वं लं फ्यानातःम्ह मूर्ति खंबलय् वइत थ्व ला लःसिं धकाः मतिइ वल। उ मूर्तिं खँ मल्हाःगु व सनं मसंगुलिं थ्व ला सिकःमि व सुइकालं दय्कातःगु जुइ धकाः बिचाः यात। वं थःम्हं ज्वनावःगु तिसा वइत ल्वय्क तिकल। थुबलय् वया पाः सिधयाः द्यं वन। थ्व धुंकाः हानं बानियाया पाः वल। वं नं न्हापां ला मूर्ति खनेखतं भूत जुइ धकाः ग्यात। थ्व ला वइत ख्यायेत वःम्ह जुइ धकाः नं मतिइ वल। लिपा वं थ्व न्हाचः पाः च्वनाच्वंपिं पासापिनिगु ज्या जुइ धकाः थःम्हं नं मूर्तियात ल्वःगु अजः, सिन्हः, म्हुर्सिछिगु लालि व क्वलं बुइकाः सिन्चा नं तयाबिल। आः धाःसा व मूर्ति न्ववाइम्ह मिसा थें च्वन। वइ नं पाः सिधयाः द्यं वन। प्यम्हेसिया पाः सिधये धुंकाः द्यः तुया वये थें च्वंबलय् व्याकरण शास्त्रीया पाः वल। वं बिचाः यात, पासापिन्सं तिसा नं तीकातल, वसः नं फिकातल, समाः नं यानातल। थ्व दक्व पासापिन्सं दय्कातःगु जुइमाः। इमिसं थःथःपिनिगु सीप ब्वयातःगु जुयाच्वन। आः जिं नं थःगु व्याकरण शास्त्रया निपुणता थन ब्वयेमाः। आः जिं थ्व मिसायात ज्यान तयाबीमाः। थ्व मिसायात ज्यान तयाबी दःसा गुलि ज्यू धकाः बिचाः यात। वं व मिसाम्हेसित थःगु शास्त्रया बलं ज्यान तयेगु कुतः यात। वइत ज्यान तये सिधयेवं वं ला मिखा नं कनाहल, खँ नं ल्हात, सना हयेगु दक्व यात। थुलि याये धुंकाः द्यः तुया वइन, सकलें थःपिं वनेमाःथाय् वनेत्यल। आः धाःसा व मिसायात सुनां यंकेगु धकाः इमि ल्वापु जुल। जिं सित्वाःकलय् बुट्टा मकीगु जूसा थ्व मनू जुइ ला? उकिं थ्व जिं यंके दयेमाः धकाः सिकःमिं धाल। तर वइगु खँ वइ पासापिन्त स्वीकार मजुल। थथे सुइकालं थपाय्सकं बांलाक जिं लं मफिकूगु जूसा थ्व थपाय्सकं बांलाःम्ह ल्यासे गनं जुइ? उकिं जिं यंकेमाः थ्व ल्यासे धकाः सुइकालं तिंतिं न्हुल। वइगु खँ नं मेपिन्सं स्वीकार मयात। थथे लुकंमिं जिं तिसा तीका मतःगु जूसा थुलि बांलाइ मखु धकाः मिसा थःम्हं यंके दुगु तर्क न्यने तल। थथे थपाय्सकं बांलाक समाः मयाःगु जूसा थ्व मिसा थुलि बांलाइ ला धकाः बनियां नं थःगु खँ धाल। थथे जिं ज्यान तया मब्यूगु जूसा थ्व म्वाःम्ह मिसा जुइ मखु, उकिं थ्व बांलाःम्ह ल्यासे जिं यंके दयेमाः धकाः व्याकरण शास्त्रीं नं दाबी यात। थज्याःगु मनमुतापं यानाः इपिं ल्हाः वाना वाना ल्वाना हल। इपिं न्याम्हं हिफः द्यः थें जुयाः ग्वारापुलाच्वंगु खनाः मिसां "का रे, छिकपिं थथे ल्वापु थये मते" धकाः धाल। थुबलय् अन प्यम्ह न्याम्ह हनेबहःपिं मनूत वल। अन च्वंपिं न्याम्ह कलाकारतय्सं नं इमित थःपिनिगु ल्वापु छिने यानाः ब्यु धकाः इनाप यात। छिकपिं मध्ये सुनां मिसायात सिन्चा तल, वं यंके दइ धकाः निसाप न्यंकल। निसाप कथं बानिया उम्ह बांलाःम्ह मिसा यंकल। मेपिं आशां द्याकाः थःथःगु लँ लिना वन। बाखं क्वचाल। हलिमय् च्वंपिं न्ह्यागुं जातया थ्व थें न्याःपतिया तिनि नेवाः बाखं न्यनादिसँ। थ्व बाखंया नां दु नेवाःतय् ध्वंचुलय् चिं बाखंनिसें यक्व लोक बाखं अर्थात् न्यँकं बाखं दु। अज्याःगु बाखं मध्ये थौं न्ह्यब्वये त्यनागु कतांमरि नाप ब्याहा बाखं नं अज्याःगु हे बाखं खः। लोक बाखंया छता बेस सवाः धइगु औचाइपुगु खँ, जुइ फइ थें मच्वंगु खँ दुथ्यकाः समाजय् चित्रण यानातइगु खः। प्रस्तुत बाखनय् थःपिन्सं दय्कातःम्ह सिंहम्ह कतांमरि धात्थें मिलत्यासि जुया वःगुलिं व नाप ब्याहा यायेत मनूतय् कचुवं जूगु खँ दु। न्यने कतांमरि नाप ब्याहा। छगू देशय् न्याम्ह पासापिं दु। छम्ह राजकुमार, मेम्ह आचाजु, सिकःमि छम्ह, सुइका छम्ह व पुं छम्ह। इपिं तसकं जाः, ला व लुसि थें। तर इपिं व देशय् महोसुरपिं हुल्याः व मुल्याः जुयाच्वन। न्ह्याम्ह नाप ल्वाइगु, न्ह्याम्हय्सितं ख्याइगु। राजकुमारया धाँक व ध्यबां यानाः व देशय् जुजुया ल्यू जुजु जुइपिं इपिं हे जुयाच्वन। इमिगु नां कालेक हे मनूत सातु वं। इपिं वःगु यानानिसें खनकि हे खि मुइकाः कुइँचमार जुइगु। थुकथं इपिं न्ह्याम्हय्सिनं नं देशय् लाखय् लःसितं दुःख ब्यू थें दुःख बियाच्वन। जुजुं इमित गुलि प्वःचित सन, अहँ, फुगु हे मखु। जुजुं राजकुमारयात लाय्कुलिं हे पित छ्वया महयेगु नं कुतः यात। उकिं नं जुजु असफल जुल। याना याना थें मज्यूसेंलि जुजुं राजकुमारयात लाय्कुलिं पितिना हल। छुं दिं राजकुमारं पासापिन्थाय् च्वनाः जीवन हन। वय्कःयागु ध्यबा न्हियान्हिथं फुनावन, रवाफ व हे खः। पासापिं फुक्क वया माकिं बाकिं, वय्कः जक झाता दाइपिं खः सिबय् चुराया खिति हे बी फुपिं मखु। अथे जुयाः दक्व फुक्कं फुसेंलि इमित म्वायेत थाकुयावल। न्हापा राजकुमारया धाँक इमिसं सकसितं ख्यानाच्वंगु, आः राजकुमारयात लाय्कुलिं हे पितिना हसेंलि इपिं खनाः मनूत नं मग्यात। छथाय् निथाय् इमित फात फात पिक दायाः ब्वला नं साया हल। ध्यबा नं फुत, धाँक नं मन्त, क्वमलि जुयाच्वने नं मछुल। अथे जूगुलिं आः थन च्वनाः खइ मखुत, मेगु हे देशय् वनेमाल। बरु अन फुफुम्हय्स्यां फुफु ज्या यानाः नये धकाः इपिं न्याम्हं थःथःपिनिगु लजगार यायेत माःगु ज्याबः व लबः ज्वनाः अनं पिहां वन। इमिसं देश त्वःता वंसेंलि व देशया मनूतय् पूलिका थें याउँसे च्वनावन। इपिं वनं वंगु जुइमा, हानं गबलें लिहां मवयेमा धकाः सकसिनं आशिका यात। इपिं नं वंवं वंवं ग्वन्खय् मछि वने धुसेंलि बल्ल छगू देशय् थ्यन। अन चाचाःहिलाः बासं च्वनेत थाय् माला जूबलय् छखा छेँया लुखा ध्वाखा थें चालाच्वंगु खन। अन हे बासं च्वने जी ला धकाः छकः स्वये माल धइगु बिचारं इपिं थाहां वन। तले सु दी धकाः स्वानय् क्वय् च्वनाः सःतल। सुयागुं लिसः मवः। गबय्त सःतलं नं छुं लिसः मवसेंलि तले सु दी धाधां इपिं थाहां वन। तले वनाः स्वःबलय् की क्वः हे मरु। क्वथा किथा नं प्वं। छुं छगू धकाः हे गनं छुं दुगु मखु, छेँ छखां सतः थें च्वं। सतः हे जक मखु ला धकाः इमित शंका नं वन। न्ह्यागु जूसां इमित च्वनेत बाय् मालाच्वंगु, आः थन हे स्वइँक निनि निनि हे याये म्वाय्क छेँ छखां हालिमालि यानाच्वने दुबलय् इमित ला अगचा मालां देगःचा लू थें जुल। इपिं अन हे च्वन। च्वनेत बाय् ला इमित दत, तर नसा त्वंसा, लासा फांगा, थलबल इत्यादि समस्यां इमित प्वंगु मखुनि। हानं छेँ सुनानं दाबी याः वइ ला धइगु नं डर दनि। अकिं इमिसं आः छु याये माली धकाः साउति यात। आखिरय् इमिसं थथे खँ क्वःछित, धाँक रवाफ मदुबलय् थःगु देशय् मनूतय्सं हेला यात धासेंलि कर्के देशय् छुं ज्या मयासें ह्यब्वं ख्यानाः नये धइगु आशा हे मरु। अकिं सिकःमि, सुजिका व पुं स्वम्हय्स्यां पिने ज्या यानाः गुलि फत उलि कमय् यायेगु। राजकुमारं ढाल तरवार ज्वनाः छेँ पिवाः च्वनाच्वनीगु। आचाजुं सुवाः ज्या व छेँ सुचुपिचु यायेगु ज्या यायेगु। अले स्वम्हय्सिया कमय्सं चाछि न्याम्हय्स्यां इनाः नयेगु। न्हिच्छि राजकुमार पिवाः च्वनीम्ह जूगुलिं चच्छि मेपिं प्यम्हय्स्यां पालंपाः पिवाः च्वनीगु। खँ क्वःछिना थें ज्या नं इमिसं यात। फुफुम्हय्स्यां फुफुगु ज्या यानाः न्याम्हय्स्यां हितचित्त मिलय् जुयाः च्वनाच्वन। न्याम्हं छम्ह थें जुयाः चान्हय् नं पालंपाः च्वनाः इमि सुखं जीवन हनाच्वन। आः इपिं ज्या यानाः थःगु हिचःति कमाइ नइपिं जुल। न्हापायागु हुल्याः व मुल्याः भाव इमिके मन्त। इपिं ज्ञानी जुल। थुकथं च्वंच्वं छन्हु चान्हय् दकलय् न्हापां सिकःमि पाः च्वनीगु पाः लात। मेपिं सकलें द्यनाच्वन। व याकःचा अथें च्वनाच्वने म्वाःगुलिं म्हाइपुसे च्वनावल। छुं ज्या यानाच्वने दःसा ज्यू धइथें वइत जुल। छु याये माले धकाः ठ्याक्क छचाःखेरं मिखा ब्वया स्वःबलय् सिँ छत्वाः वं खन। थुकिया कतांमरि छम्ह जूसां दय्के माल धकाः बिचाः यानाः सिँ त्वाः काल। अले थःगु ज्याभः लिकयाः त्वात्वाः यानाः हिस्सा दुम्ह कतांमरि दय्कल। कतांमरि नं दय्के सिधल, वया पाः नं क्वचाल। वयां लिपा पुंया पाः लानाच्वन। पुंयात थनाः व द्यं वन। पुंया नं अथें च्वनाच्वने मछुल। न्हापा लिपा जूसा वया छुं च्वयेगु यानाच्वनीगु। उखुन्हु सिकःमिं दय्कातःम्ह कतांमरि खनाः वयात लं पुलिं छायेगु बिचाः यात। उघ्रिमय् पिं व ऊँ मिला कयाः माथाय् माःगु रंग पानाः मिखा कंकल। उलि याःबलय् कतांमरि तसकं बांलात। कतांमरि थें जक मच्वंसे धात्थें छुं नवाना हइम्ह हे ला धइथें च्वंम्ह मनू थें च्वं। थौंयागु थःगु ज्या खनाः पुं लय्तां ध्येध्यें चुल। वयात व कतांमरि स्वस्वं मगात। बाचा तक सिकःमिं पाः च्वनाः वयात पाः लःल्हाःगु, आः स्वफः जासेंलि वया पाः नं ब्यात। अकिं मंमरु मंमरु हे वयां लिपा पाः लाःम्ह सुइकाःयात थनाः थः द्यं वन। पाः च्वंवंम्ह सुइकाःया बांलाःम्ह कतांमरि छम्ह खंबलय् लय्ताःया थागाः मन्त। वं व कतांमरि स्वयाच्वन कि च्वन। मिखा हे लिकाःगु मखु। वया मनय् अने अनेगु भाव लुयावल। थ्व धात्थेंम्ह हे मिसा जूसा स्वर्गया अप्सरां नं ध्वये फइ मखु थ्वयात। अले थुलि बांलाःम्ह मिसा नाप ब्याहा याइम्ह मनू गुलि भाग्यमानी जुइ धइथें नं वयात जुल। थथे मनय् अने अनेगु खँ वाय्काः च्वंबलय् वया नुगलय् तिक्क मिन। वं छु मनं खन धाःसा, थ्व ला पचिनांगां, थुकी सजीवता दुसां सभ्यता मरुनि, वास्तविकता दुसां मानवता मरुनि। अकिं थ्वयात वसतं पुंका बिल धाःसा सभ्य संसारय् सौन्दर्य छगू नमुना हे जूनि। थथे बिचाः यानाः वं काचाकाचां कापःपः फ्यनाः चापाकापः मुनातःगु लिकाल। उघ्रिमय् बांलाःगु कापःया लं चानाः सुयाः व कतांमरियात फिकल। पर्सि नं सिकल, झनी चिकाः गां नं न्यय्कल। थुलि यासेंलि वया मन हे याउँसे च्वन, तःधंगु संग्रामं त्याका थें वयात जुल। अबलय् उखें थुखें लिखा हालाःगु ताये दत, नसंचय् ई जुल, छेँज्या यायेमाःम्ह आचाजु दनाः वयाः वसि ब्वपू वन। अले सुइकाः कतांमरि अनं तुं तयाः हानं छकः लासाय् ग्वारातू वन। बँ पुपुं वःम्ह आचाजु कतांमरि खनाः थारा नुल। सु मिसा ल्याः थ्व, गनं वःम्ह, सुनां हःम्ह धइथें वयात जुल। स्वर्गलोकं कुहां वःम्ह सुं देवकन्या ला धइथें नं च्वन। अथे थथे धाये मफयाः झ्यः थें जुयाच्वंबलय् राजकुमार दनावल। आचाजुं काचाकाचां ब्वनाः हयाः कतांमरि क्यन। राजकुमार नं न्हापां ला ह्वाथां च्वन। लिपा भचा साहस यानाः छ सु हां? गनं वइगु? छाय् वइगु? धकाः न्यन। तर छुं लिसः मवः। हानं न्यन, अय्नं मवः। अले राजकुमार लिक्क वनाः क्वथिक स्वत, अय्नं वं व कतांमरि जक हे खः, धात्थेंम्ह मिसा मखु धकाः सीके मफुनि। तर कतांमरिं नं नं मवाः, सँ नं मसं, सुंक च्वनाच्वंगु खनाः व भचा अजू चाल। अले ति जक ल्हाः यंकाः कतांमरित ल्हाः ज्वन, अय्नं कतांमरिं छुं मयाः। अनंलि वं कतांमरिया ल्हाः तियाः स्वत, अले ल्हाः ज्वनाः साल। कतांमरि छम्ह लिगलिग सन, आः धाःसा वयात शंका जुल। वं कतांमरिया ख्वालय् म्हय् उखें थिकें थियाः स्वत। आः तिनि वं थ्व हेकथंयाम्ह मिसा धकाः थुल। अले सिकःमि, पुं व सुइका स्वम्हेस्यां कार्यशीलता व कार्यकुशलताया फलस्वरूप चर्चया भित्रय् दुम्ह धकाः नं सिल। हेकथंम्ह मजुसें धात्थेंम्ह हे जूसा गुलि ज्यू धकाः मनमनं खँ ल्हानाः व ला सुंक च्वन। तर आचाजुया मन मच्वं, कतांमरित जीवन दान बीगु वं मतिइ तल। आचाजुं छेँ छकां वसि ब्वपुनाः नीलः कयाहल। देकुथिइ वनाः पुजा भतल, द्यः पुज्यात। अले पसः वनाः न्यायनी यानाहल, जा थुयाः सकसितं नकल। तर थःम्हं मनः। सिकःमि, पुं व सुइका जा नये धुनेवं ज्या वन। राजकुमार नं पाः च्वं वन। अले आचाजु कतांमरि ज्वनाः देकुथि वन। कतांमरि न्ह्यःने तयाः थःके दुगु फुक्क मन्त्र तन्त्र प्रयोग यानाः व पुलिसं च्वन। थुलि बांलाःम्ह कतांमरित जीवन दान बी फत धाःसा संसारय् झःझः धाइ धइगु वइ बिचार। अकिं वं थुलि एकचित्त यानाः पुलिसं च्वंगु खः। वं गथे मतिइ तल, अथे हे नं जुल। कतांमरि मुसुं न्हिलाः मिखा पुलपुल कना हल। बुलुं ल्हाःतुति नं संका हल। अले दना वयाः आचाजुया पालि भ्वपुल। आचाजुया मनं भाःपाः थें जुल। न्हापा निर्जीव कतांमरि जक जुयाच्वंबलय् हे अपाय्सकं बांलाःम्ह, आः धात्थें हे ला हिं जायाः कलाकारया कल्पनाय् साकार जुयाः पिहां वःम्ह सजीव मूर्ति जूबलय् ला व गुलि बांलाः जुइ धयां बियागु मखु। वइत खँखँ पासापिं न्याम्हस्यां ई चुलुचुलु वन। न्याम्हस्यां व मिसा नाप ब्याहा याये मास्ति वल। वं फुक्क वं जिं ब्याहा याये धाइगु, वं फुक्क जिं ब्याहा याये धाइगु। सकसिनं थःथःगु अधिकार खँ न्ह्यथन। सिकःमिं धाल कि, थ्वयात न्हापालाक जिं दय्कागु, अकिं थ्व जितः हे माः। पुं नं छु धाल धाःसा, छं न्हापालाक दय्कूसां लं पुलिं छायाः मिखा कंकंम्ह जि, अकिं जिं ब्याहा यायेमाः धाल। अनंलि सुइकालं न्हिचलाः धाल। वं धाल कि, छिमिसं दय्काः मिखा कंकूसां वसतं पुंकाः थ्वयात मानव समाजय् ब्वये जीकाम्ह हे जि। अकिं थ्व जितः हे जक दइ, मेपिन्त दइ मखु। आः आचार्यजुं नं धायेगु पाः वल। वं नं थःगु खँ दित लाकाः धाल, छिमिसं थथे याना अथे याना धाल, छिमिसं धाःगु मखु मदया। तर न्ह्याम्हस्यां न्ह्यागु याःसां थ्व मचातय् म्हितीगु कतांमरि हे जक खः सिबय् मेगु छुं मखुनि। जिं जीवन दान बिसेंलि थ्व मनू जुल, ब्याहा याये ज्यूम्ह जुल। अकिं थ्व नाप ब्याहा यायेगु अधिकार जितः हे जक दु, मेपिं सुयातं मदु। थुकथं प्यम्हेसिनं नं थःथःगु माथं व मिसा नाप ब्याहा यायेगु खँ न्ह्यथन। राजकुमारनी नं व मिसा खनाः ल्वःवं। तर वइ छुथाय् छुथाय् जुयाच्वन। खुब गौर यानाः वं धाल, स्व पासापिं, छिपिं आमथे ल्वाये ख्याये मते। छिमिसं थें थ्व मिसायात दय्केत खनेदय्क जिं छुं यानागु ला मदु। अथे जूसां तबि न्हिनय् न्हिनय् जि पाः च्वनाः चान्हय् छिमित पालंपाः च्वनेत जिं गुगु मौका बिया, उकिं यानाः थ्व मिसा सृष्टि जुल। अकिं मिसायात दय्केगुलिइ जिगु नं ल्हाः मदु धाये फइ मखु। सित्वाः हयाः कतांमरि दय्केत माःगु ज्वलं ताःलाकम्ह नं ला जि हे खः। हानं मेगु छता खँ, जि जुलं छिपिं सकसिनं हनेबने माःम्ह राजकुमार। अकिं थ्व मिसायात छिमिसं जितः बीमाः। थुलि बांलाःम्ह मिसा राजकुमारया जक कलाः जुइ ल्वः, मेपिनि कलाः जुइ मल्वः। न्यंमि पासापिं, बाखं बच्छि क्वचाल। आः धयादिसँ, उम्ह कतांमरि ल्यासे नाप सुनां ब्याहा याइ जुइ? थ्व न्ह्यसःया लिसः छिसं स्यू ला थें? मस्यूसा बिचाः यानादिसँ, लिसः मेगु ब्वय् न्यनादिसँ। थ्व कतांमरि नापंया ब्याहा लोकबाखंया न्ह्यःन्ह्यःगु भागय् छगू देशया राजकुमार नाप वया पासापिं देश त्वःताः परदेशय् वयाः ज्या यानाः न्हिछ्यानाच्वंबलय् इमिसं दय्कूम्ह सिंयाम्ह कतांमरि धात्थेंम्ह ल्यासे जुयावःगुलिं व नाप सुनां ब्याहा यायेगु धइगु खँय् इमि न्याम्ह पासापिनि दथुइ कचुवं जूगु खँ तक झीसं ब्वना। आः न्यने, उम्ह कतांमरि ल्यासे नाप राजकुमार, सिकःमि, पुं, सुइका व आचाजु मध्ये सुनां ब्याहा याइ जुइ? सीकेत न्यने कतांमरि नाप ब्याहाया लिपांगु ब्व। बाखं थथे न्ह्याइ। न्याम्हय्सिनं व मिसा नाप ब्याहा यायेगु दाबी यात। धात्थें धायेगु जूसा व मिसायात दय्केगुलिइ न्याम्हय्सियां ल्हाः मदुगु नं मखु। तर मिसा दयाच्वन छम्ह, मिजंत धाःसा न्याम्ह न्याम्ह। अपाय्सकं हितचित्त मिलय् जूपिं पासापिनि दथुइ व मिसां यानाः कचुवं पिहां वल। छम्हय्सियां पूर्व स्वःसा मेम्ह पश्चिम स्वइम्ह जुल। बिचरा मिसाया सुइत छु धाये? सौन्दर्य हे कलहया कारण जुल धइथें वइत च्वन। अकिं जीव लिकयाः थःत हानं कतांमरिया कतांमरि तुं यानाबी धकाः नं इमिके इनाप यात। तर इमिसं खँ मन्यं। सौन्दर्य कलहया कारण मखु, थुलि बांलाःगु सृष्टियात संहार यायेगु नं मनूया धर्म मखु, बरु थ्व हक बेहकया खँ जूगुलिं थुकी हे लःया लः, दुरुया दुरु सी दय्केमाः धइगु इमि बिचार। तर सी दय्केगु गथे? सकलें थःथःगु खँय् दिपाः कयाच्वंपिं, न्हापा झःझः धाःगु छेँ आः भःभः धाल, न्हापा गय् च्वंक न्ह्याइपुसे च्वंगु आः स्वये म्हाइपुसे च्वन। तर न्ह्याथे धाःसां छगू हे जहान थें जुयाः छम्ह हे मांया मचा थें जुयाच्वंपिं जूगुलिं थज्याःगु वातावरण जुइकाच्वनीगु इमि नं मयः याः वल। अकिं इपिं न्याम्हय्सिनं छन्हु साउति यानाः व मिसायात धाल, अथे मखु मय्जु, छंगु बापत जिमि थवंथः कचुवं पिहां वल, सृष्टि हे संहारया कारण थें जुल। छ मदुगु जूसा थज्याःगु कचुवं पिहां हे वइ मखुगु। तर दय्के धुन, दय्काः स्यंकेगु नं मनासिब मजू। न्हूगु मदुगुसेंलि दुगुलिइ जक सन्तोष जुयाच्वनीगु नं मनुष्यता मखु। मरुतले मरु, दय्के धुंकाः छंगु जिगु धकाः ल्वापु थलाच्वनीगु नं हिसि दुगु खँ मखु। छन्त जिमिसं दय्के धुन, छ जिमि मंकाः धन खः। अथे धकाः छन्त जिमि न्याम्हय्सियां कलाः यायेगु नं बांलाःगु खँ मखु। अकिं जिपिं मध्ये छं सु यः वइत ल्यः। व हे छं भाःत जुइ, अले ल्वापु ख्यापु तनी। थ्व खँ न्यनाः व मिसां धाल, छिकपिन्सं खःगु हे खँ धयादिल। थःत यःम्ह लिना वनीगु बांलाःगु हे खँ खः। तर जितः सृष्टि यायेगुलिइ छिकपिं न्याम्हय्सियां ल्हाः दुगुलिं जिगु निंतिं न्याम्हं उति ग्यं, थ्व यः, थ्व मयः धइगु मदु। हानं हक बेहकया खँ जूगुलिं थ्वयात बांलाक हे पुरुपुछय् यायेमाः। मखुसा आः जक खँ क्वःजुइ थें च्वनी, दुने ला येरं ल्यना हे च्वनी। खँ धइगु चपुकय् सिधय्काः छ्वयेगु भिं। अकिं छिकपिं न्याम्हं जुजुयाथाय् झायाः निसाः फ्वनादिसँ। जुजुं जितः सु याइम्ह धाइ, वके वने। जि थःम्हं हे ल्यया वनीगु भचा मछिं थें च्वं। मिसां धाःगु खँ इमि न्याम्हय्सियां चित्तय् ल्वल। अकिं इपिं मिसायात नं ब्वनाः जुजुयाथाय् वन। भारदारपिं सकलें छचाःखेरं तयाः जुजुया सभा यानाच्वंगु। इपिं वसेंलि सभा दिकाः जुजुं इमिगु खँ न्यन। थन नं इपिं न्याम्हय्सिनं वं फक्व वं जिगु हक धाल, वं फक्व वं जिगु हक धाल। कालकुल जक अप्वः जुयाः खँया खँ बांलाक सी मदुगुलिं जुजुं इमित शान्त यानाः धाल, भाजुपिं, अथे हालादी मते। जिं छगू छगू यानाः न्यने, न्यनागु खँया लिसः बियादिसँ धाल। सकसिनं ज्यू ज्यू धाल। अले जुजुं न्यन, दकलय् न्हापां जितः थ्व धयादिसँ, कतांमरि दय्कूम्ह सु? सिकःमिं लिसः बिल, जि। हानं जुजुं न्यन, अले छु जुल? पुं न्हिचिलाः धाल, सादाम्ह कतांमरि बांमलाः थें तायाः जिं वयात लँपुलिं छायाः मिखा कंका बिया। अले थ्व धात्थेंम्ह थें च्वन। जुजुं अले न्यन, वयात वसतं पुंकूम्ह सु ले? सुइकालं धाल, जि महाराज। पुं नं लँपुलिं छायाः मिखा कंकाः धात्थेंम्ह थें च्वंकूसां वइगु नग्नता मतं। पर्सि सिकाः लरं फिकेवं तिनि व सभ्य संसारय् भ्वय् ल्वल। जुजुं न्यन, सिंम्ह कतांमरि गय् मनू जुल ले? आचाजुं धाल, जिं याना जुल। जि पुलिसं च्वनाः जीवनदान बिसेंलि तिनि ब्याहा याये बहःम्ह 16 दँया ल्यासे जुल। नतरसा न्ह्याथे बांलाःम्ह जूसां कतांमरि नाप ब्याहा याये धकाः सुनां धाइ? दकलय् लिपा जुजुं राजकुमारके न्यन, छिं छु यानागु ले धकाः न्यन। राजकुमारं धाल, मेगु ला छुं मयाना, थ्व कतांमरि दय्केगु सित्वाः जिं हे हयागु खः। अले थुमित छुं भय मवयेमा धकाः पाः च्वनाः थुमिगु बिचाः सिचाः यानाच्वनाम्ह नं जि हे खः। न्याम्हय्सिया खँ न्यने धुंकाः जुजुं भारदारतय्गु राय फ्वन। छम्हय्सियां सिकःमिया हःकं क्यं धाल, मेम्हय्सियां पुंया। अथे हे सुइकाया हः क्यं धाःपिं नं दु। आचाजु व राजकुमारया हः धाःपिं नं दु। छम्ह तां धाइम्ह जूसा मेम्ह तिं धाइम्ह। छप्वाः म्हुतु सुयां मजू। अले जुजुं फुक्कसित शान्त यानाः धाल, सकस्यां छगू हे राय जूसा बांलाःगु, थःथःगु बिचारं खं थें छिकपिन्सं धाल, छिकपिन्त धन्यवाद दु। आः जिगु बिचारं खं थें जिं धाये। जुजुं छुं धाइ ला धइथें सकस्यां न्यनेगु उत्सुक जुल। इपिं न्याम्हय्सित धाःसा नुगः भारा भारा मिन, म्हतिं म्हतिं द्यः पुकारे यात। सासः ल्हाःगु हे ताये दइ ला धइथें च्वंक वातावरण शान्त जुयाच्वन। जुजु घौपलक क्वछुनाच्वन, अले तीजक छ्यं ल्ह्वनाः धाल, भाजुपिं, थौं झीगु न्ह्यःने छगू न्हूगु खँ जूगु दु। व छु धाःसा सित्वाःया मनू जूगु। थुकिं सी दु, थ्व संसारय् मनुखं यानाः मजुइगु छुं मदु। अले न्ह्यागु याःसां याकःचां जक मखु कि थःथः जानाः यायेमाः धइगु खँ नं थुकिं सी दु। थ्व सित्वाःयात मनू दय्केगु ज्याय् न्याम्हय्सियां उत्तिं ल्हाः दु। न्याम्हय्सियां सहयोगं हे थ्व दुगु खः। राजकुमारं सित्वाः महःगु जूसा सिकःमिं कतांमरि दय्की मखु। सिकःमिं कतांमरि मदय्कूसा पुं नं लँपुलिं छायाः मिखा कंकीगु मखु। पुं नं मिखा मकंकूसा, सुइकालं वसतं मपुंकूसा आचाजुं जीवदान बीगु खँ हे वइ मखु। अकिं हक बेहकया खँ ल्हाये धाःसा न्याम्हय्सियां उतिकं हक दु, छाय्धाःसा थ्व न्याम्हय्सियां मंकाः ज्यां दुगु वस्तु खः। तर जीव दये धुंकूगु मनूयात न्याय्मी नं याये ज्यूगु मखु, इनाः काये नं ज्यूगु मखु। अकिं आः झीसं व्यवहार कथं स्वये माल। थुकथं स्वयेबलय् थ्व मिसा सुइकायाम्ह जू वइ धइगु जिं भाःपा। छाय्धाःसा न्हापालाक दय्का ब्यूम्ह मां जुइ, अकिं सिकःमि थ्व हे मां खः। लँपुलिं छायाः मिखा कंकाः सुसाःकुसाः याःम्ह सुसारे जुइ, अकिं पुं थ्व हे सुसारे खः। जीवदान ब्यूम्ह बौ खः, अकिं आचाजु थ्व हे बौ खः। थ्व फुक्क यायेत सित्वाः हयाब्यूम्ह मालिक जुइ, अकिं राजकुमार थ्व हे मालिक खः। हानं पाः च्वनाः सुयातं छुं भय मवय्केत बिचाः यानाच्वनीम्ह जूबलय् व छम्ह हामा नं जुल। सुइकालं पर्सि सिकाः लं फिका ब्यूगुलिं व थ्व हे भार जुल। थुकथं थ्व मिसा न्याम्हय्सियां नातां क्यं, तर कलाःया नातां धाःसा सुइकाया हे जक क्यं। अकिं थ्व मिसा सुइकायाम्ह जुइ, व नाप हे थ्व हे ब्याहा याना बीमाः। जुजुया निसाफ न्यनाः सकस्यां मन च्वन। जुजुया जय धाधां इपिं न्याम्हं मिसायात ब्वनाः छेँय् लिहां वल। अले धुमधाम नकसां बाछेबाजं थाकाः व मिसायात सुइका नाप ब्याहा यानाबिल। खुम्हय्सियां फुफुम्हय्सियां फुफु ज्या यानाः सकसिनं हाय हाय धाय्काः जीवन हनाच्वन। उलिचा बाखं थुलिं घ्यः तयेगु पुलिं बाखं थुलि हे क्वचाल।